मानसून नजदीक आ रहल बा आ हमनी में से बहुते लोग के ई पसंदीदा मौसम बा। कुछ लोग के बरसात के समय माटी के गंध पसंद आवेला तो कुछ लोग के आपन पसंदीदा किताब, चाय चाहे पकौड़ा जैसन स्नैक्स के आनंद लेवे के शौक बा। बाकिर कुछ समाज ऐसनो बा जहाँ लोग बरसात के पानी पिए खातिर इकट्ठा करेला, ई सोच के कि एकरा से स्वास्थ्य के गजब के फायदा होला। का असल में बरसात के पानी पिए खातिर सुरक्षित बा? जवाब बाहा, लेकिन ओकरा के उबालला के बाद भा शुद्ध कईला के बाद ही। बरसात के पानी के अक्सर एल्कलाइन मानल जाला जे स्वस्थ होला। बाकी फैक्टी बाकी 5 से 5.5 के पीएच के साथ हल्का एसिडिक होला आ पर्यावरण आ वायु प्रदूषक के संपर्क में आवे पर शायद ही औरी एसिडिक हो जाला। टंकी में जमा होखे के चक्कर में बरसात के पानी पहिले छत तक पहुंच जाला। जब ई छत पर डलेला त एकरा में बैक्टीरिया, वायरस आ परजीवी मिल जाला जवना के पिए पर स्वास्थ्य के कई गो मुद्दा पैदा हो सकेला। तब बरसात के पानी तबे पिए में सुरक्षित हो सकेला जब ओकरा के कीटाणुरहित कईल गईल होखे। भा पानी में क्लोरीन उबाल के भा मिला के छानल होखे।